अस्सलामुअलैकुम। अॼु जीअं असीं निकिता हिकु टूर ते, जीअं त असां टूर ते अतना मोरी विज़िट कंदे त वीडियो रिकॉर्ड कयो त बहितरीनु शयूं अव्हांखे ॿिनियूं ॾेखारींदा हलूं त बहुत तमामु सुठा नज़ारा आहिनि जेको रूह खे राहत ऐं दिलि खे सुकून ॾींदड़। बाराड़ी जो माहौल एतिरो त बहितर हूंदो आहे जेको हर माण्हू जेको शहर सां ईंदो आहे हुनखे वणी ईंदो आहे, दिलि खे लॻी वेंदो आहे त काश असीं हिते हुजूं हा। हिते मारोड़ा बि रहनि था ऐं मिस्कीन ग़रीब बि रहनि था। ओलिया जी मकान आहे जंहिंजो ओलिया जो नालो आहे कासिम शाह। ही कई क़दीमी सालनि जो आहे। हिन ओलिया जे करे सिंध अॼु ताईं मौजूदु आहे। हिन धरती ते केतिरा ई ओलिया ऐं दरवेश आहिनि, वली बि आहिनि। हितां ही दुबई जो गाह लॻल आहे जेको हिते थींदो आहे, पोइ ट्रांसफर थींदो आहे दुबई ॾे। हितां टाला वग़ैरह भरिजी वेंदा आहिनि ऐं ट्रकूं भरिजी वेंदा आहिनि त दुबई ॾे एयरपोर्ट ते वेंदा आहिनि, हुतां दुबई ॾे ट्रांसफर थींदो आहे। ॿुधण में अचे थो हिन जो 5 साल मुंडो आहे गाह जो, जीअं त 5 साल थींदो आहे। हिन पासे ही गैराबाद कलर बनी आहे जेको हिते मारोड़ा रहंदा आहिनि, मिस्कीन ग़रीब जेको हारी हूंदा आहिनि वॾेरनि जा, उहो रहंदा आहिनि। हिते स्कूलूं बि मौजूदु आहिनि पर उहो पढ़ाई न आहे जेको ॿियनि सूबनि में आहे। सिंध सभिनि खां लीक में आहे पढ़ाई जे हिसाब में। टीचर हिते नवां बि आया आहिनि, उहो बि टीचर के कम जा न आहिनि ऐं केरु तवजा ॾियण लाइ तयारु न आहे त स्कूलूं विरहाइण लॻियूं पियूं आहिनि। स्कूलूं वॾेरा पंहिंजा कारखाना ठाही वेठा आहिनि अन बो ऐं वग़ैरह जा। सिंध सभिनि सूबनि खां बहितरीनु आहे पर अलाए छाजे करे सभिनि खां पोइ हिते आहे। सिंध जा माण्हू अॿोझ हारी ज़िमेदार जेको बि आहिनि अॿोझ कंहिं में ॿधी न आहे। सिंध जा माण्हू हिक ॿिए सां जेलिस साड़ रखंदड़ आहिनि पर इहो आहे बहितरीनु तरीक़े सां हिते या माण्हू रहंदा आहिनि। मारोड़ा ऐं मिस्कीन पढ़ियल लिखियल बि जाम आहिनि असांजे सूबनि में। हिते मास्तर बि आहिनि, टीचर बि आहिनि, SHO आहिनि, तमामु वॾियूं वॾियूं पोस्टुनि ते बि माण्हू असांजा सिंधी आहिनि पर अॼु ताईं सिंध लाइ कुझु न करे सघिया। अफ़सोस हिन ॻाल्हि ते आहे त सिंध लाइ कुझु करनि हा त कुझु न करे सघिया ऐं ख़ाली पंहिंजा पेट भरण जे पिया। ख़ैरु उन्हनि खे छॾे करे पाण सिंध जो रिवाज़ु आहे त केर बि मिज़मान ईंदो आहे त अजरक टोपी उन लाइ गिफ्ट लाज़मी हूंदो आहे ताकी अॻिते वञी माण्हू खे वखण करे। हाणे चवंदासीं अल्लाह हाफ़िज़, दुआऊं में यादि।